देखो सज्जनों, एक राजा रे दरबार में एक मंत्री रहतो। तो मंत्री रहतो जद राम जी रो बड़ो परम भगत, राम जी रो नाम लेतो, नाम सुमरण करतो। और बीरी आदत ही, कोई भी नवो काम वेतो, नवी बात वेती, तो वो कांई कहतो, भाई राम जी री कृपा हुई है। कांई कहतो, राम जी री कृपा हुई है। समय बीती गई, एक दिन कांई हुयो, और जो राजा हो, वो अपने जो तलवार री धार चेक करतो, के लगानी तलवार री धार देखां हां, ये धारदार है कि नहीं, धार कैसी दी। अपनी हाथ री अंगुलियां माथे वी तलवार ने रखी, धार देखी। बी समय बी तलवार री तेज धार सूं राजा री आंगली है जो कट। राजो कियो रे, देख, देख रे, आंगली कट गई म्हारी। मंत्री ने कियो। वो मंत्री भगवान रो परम भगत, बीरे तो एक ही भाषा, कियो भाई राम जी री बड़ी भारी कृपा हुई। अभी राजा रे कने एक और आदमी रहतो, वो कहतो रे, बीरे मन में ईर्ष्या ही बी मंत्री रे प्रति, कि इरालो पद म्हारे हाथे आ जावे तो म्हारे जीवन में मौज बन जावे। अब वो राजा ने कांई कियो, दूसरो जो सेवक रहतो, वो कियो, राजा साहब, आपरी तो आंगली बढी है, रो मंत्री कांई कह रियो है कि राम जी री कृपा हुई, थामे तो आज वो दुख पड़ियो रो राजी हुयो है। एड़ा खराब आदमी ने आप क्यों कने रखो? वो ऐसे बीरे बारे में उल्टी पुल्टी बात की नी। सज्जनों, वे तो राजा है, राजा जोगी अग्नि जल, आंरी उल्टी रीत, डरता रहीजो परसराम री थोड़ी पाले प्रीत। राजो कियो रे, आदमी ने कियो जेल में ले गयो। म्हारी आंगली बढी रो कह रियो राम जी री कृपा हुई, कियो इने जेल में डाल दो। तो राजा ऐलान करियो और वे जो भी पास में रेवण आळा हा, बी मंत्री रे हथकड़ियां घाली, जेल में घालियो। जेल में जावते टेम वो कियो राम जी री बड़ी भारी कृपा हुई। राजो कियो केड़ो खोड़लो आदमी, जेल में घालियो तो ही कहवे के राम जी री कृपा हुई। राजा कांई करियो, बी मंत्री रो पद है जिको वो झूठो बोलियो, जिको भिड़ायो वो आदमी, बी आदमी ने वो पद दे दियो। अब वो राजा रे पास में हरदम रहे। एक दिन राजो और वो मंत्री कांई करियो, शाम री समय जंगल में शिकार खेलने गया। सांझ पड़गी, वे रस्तो भूल गया। अब लंबो चौड़ो जंगल सज्जनों, जंगल में भटक, रात री 10-11 बज गई। बी जंगल में ही कुछ भील लोग रहता जो कबीला रे साथ में। और बी दिन नवरात्रा रो समय हो, बे भील हा जिका अपनी कुल देवी रे मंदिर में सब इकट्ठा हुयोड़ा। और कियो कि भाई कुल देवी प्रसन्न कैसे वे, बे कोई एक आदमी ने चुनियो हो कि भाई हर साल एक परिवार में एक आदमी री जो बलि लागे, अबके ई परिवार री बारी, आगली साल ई परिवार री बारी। तो एक आदमी ने नियुक्त करियोड़ो, भाई री आज घांटी बढी माता जी रे बलि री। वे सब इकट्ठा हुयोड़ा, भील मूर्ख लोग सब एकू एक, और सब भेळा हुयोड़ा कह रिया कि भाई वो बलि देऊं, बलि देऊं, वो बलि जो देवण वास्ते आदमी नियुक्त करियो हो, वो मौत रा डर कांई करियो, न्हायगो। न्हायगो जण बे भील कियो जाओ और इने होदर ले आओ। इन पांच छह जो बुठा रा आदमी हा जिका लंबा लंबा भाला लियोड़ा और जंगल में सोध रिया बी आदमी ने, वो आदमी तो मिलियो नहीं रे, राजो और राजा रो मंत्री मिल गया। कियो रे कोई बात नहीं, इने पकड़ लाओ। राजा और राजा रा मंत्री ने पकड़ लेर आया। कियो भाई माता जी रे बलि चलो, वो गमगो तो कीं कोनी, एकी दे दो बलि। अब वो के राजा हूं, पण सज्जनों, अबार कोई जाण पिछाण वे जद तक तो मंत्री है रे, एमएलए है रे, महंत है रे, महामंडलेश्वर है रे। अबार कोई बारला देशां में जातो रे, कोई नागालैंड में या न्यूजीलैंड में, के देशां में फलाणा गांव रो है, इनका पद माथे तो बुठ कुण गिणे। अबे तो भील लोग बिल्कुल आदिवासी की तरह रेवण वाला लोग। राजो कहे, मैं राजा हूं। कियो राजा हो तो कीं कोनी, माता जी री बलि सड़ जाए तो बढ़िया ही है। कांई करां? कोई भाई बलि चाढ़ण री टेम वी जण कियो बलि तो चाढ़ां, पर पहला पूरो शरीर देखो, कोई अंग भंग तो नहीं है, कोई खांडो तो नहीं है। तो पूरो शरीर देखे तो सज्जनों, सबों पहला ही कसर लादगी कि एक आंगली राजा री कट्योड़ी। कियो रे राजा री तो आंगली कट्योड़ी है, इरी तो बलि लागे कोनी, इने करो, यूं करो, छोड़ दो। राजा ने छोड़ दियो। अब इरी बलि मात किन चाढ़ां, कि वो हाबतो ही है। अब वो झूठी बातां करी बेड़ा जो मंत्री तैयार तंचो एकदम निरो। कि चलो इरी बलि चाढ़ दो। राजा बूटो छूट गो और बी मंत्री री बलि चढ़ गई, गांठी पड़ गई। और राजो मन में विचार करियो रे, बी दिन वो बात की जिकी बात एकदम सही निकल गई। वो कांई कियो कि राम जी री कृपा हुई है, और वास्तव में बी दिन राम जी री कृपा हुई, नी आज बा बी दिन म्हारी आंगली नी बढती तो आज गलो बढतो। तो आ गला आली सजा है जिकी आंगली में निकल गई, तो वास्तव में या राम जी री कृपा हुई। राजो आपरा दरबार में बड़ियां पहला बारू हेलो मार दियो कि जल्दी बीने छोड़ो। बी पकड़ियोड़ा मंत्री ने बारे काढ़ियो, जण वो तो बीरत भाई बात के भाई राम जी री बड़ी भारी कृपा हुई। राजो कियो रे बाकी बातां समझ में आयगी, म्हारी आंगली बढी, तू कियो राम जी री कृपा होगी, तो बात तो राम जी री कृपा हुई, म्हारी गांठी नी बढी। पर एक बात मने पूछणी है, कियो तने जेल में घालियो तो तू एन केन बोलियो भाई राम जी री कृपा हुई? जण वो कियो राजा साहब, 24 घंटा मैं ही तो आपरे साथे रहूं। और बी दिन जेल में नी घालता तो काल मैं थाणे हाथे रहतो। और जेल में 5-6 महीना होरा तो काढ़िया, पण काल गांठी बढती नी। तो बा भी राम जी री कृपा हुई कि मैं जेल में रहो और बीरी जगह बलि बीरी लाग। तो वास्तव में सज्जनों, जो भी भगवान करिया करे वो सब बिल्कुल सही करिया करे। और भगवान री ही कृपा है। तो मन में सदैव ऐसा ही संकल्प बनाया रखो कि भाई अपने तो राम जी री कृपा है। सुख दुख हानि लाभ यश अपजस जन्म मरण ए तो सबरे जीवन में आवे, पर एके बावजूद भी भगवान रे नाम रो विश्वास नी छोड़े। के कीड़ी ने कण राम पूरवे, हस्ती मण भर खाई। अनड़ पंखेरू भवें आकाश, और उनको भी चुन चुगाई। राम जी कांई कमी राखे? सज्जनों, जद राना बाई ने वी समय में पहचानिया कोनी लोग कि भाई इतना मोटा भगत है कांई। राना बाई ने घर परिवार लोग बड़ो दुख दियो, दुख दियो जण बे कियो रे, अब मैं बैठ एकांतर जाऊं और इण दुनिया सूं लार छुड़ाऊं। अब कठी एक पहाड़ बैठ जाऊं, राम जी रो भजन करवा लाग जाऊं, संसार हूं लार छुड़ाई। तो एक केवे के भंवरो हो र बी भंवरा में जठे राजपूत मेलता हा, बडेरा लोग, बी भंवरा रे मांयने कियो ओ अठे उलझाड़ है, नी वे तो अठे बैठ जाओ। राना बाई बी भंवरा में जाए बैठ गए। अब सुणी हो कथा तो कि ऊंडो भंवरो मांय अंधारो और देखे तो धुंध आवे कारो। और राना बाई बठे बैठ गया, एकांत में जाय राम जी रो भजन करने लागा। सज्जनों, बे इनको विचार नी करियो है कि रोटी री पाणी री कांई व्यवस्था वे, पर राम जी रा नाम में बेंकी इतनी श्रद्धा ही कि बी भंवरा में लक्ष्मी जी और भगवान विष्णु स्वयं प्रकट वेगा। और केवे कि ठंडे नीर भरी जल झारी और ज्यूं बालक पोखे महतारी, सीला भोजन कबहुक ताता और जिमावे लिछमी दोनूं हाथां। लक्ष्मी जी स्वयं राना बाई ने भोजन जिमा रिया है, कने ठंडा पाणी री मटकी भरीजी, सारे प्रकार री व्यवस्था वेगी। 6 महीना रे बाद में जद घर रा राजपूत सोधने आया, राना बाई ने बठे देखिया, जद तो सज्जनों संसार है, संसार रा लोग कांई कियो।